आज के बाद मोला अपन शकल मत दिखाबे। धोखा कहूँ देना रिहिस ता जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आए ता फेर। हे भगवान, भैरा कस करके सुनत नहीं। तोर ऐसी तैसी, मोला पथरा मारे। पता चलिस, तोर अतना हिम्मत, मोला पथरा मारत रहे। अरे कुत्ता, पहली देख तो ले कागज में का लिखाइस हे। सॉरी, सॉरी, सॉरी। हाँ, ले तो ठीक है, मैं का करत हे अतना टाइम तक? मैं कब से तोर वेट करत हूँ। ओए, कुछ बोलबे? तोला 9 बजे आए बोले रहे ना, अब चुप काबर हस? तोर यही सब हरकत से मैं परेशान हूँ। गुटखा खाए हस का? रुक, मैं तेरे को कुछ लाए हूँ। अरे कोन हे रे गुटखा खा के थूक दिस करा? ब्रेकअप। आज के बाद मोला अपन शकल मत दिखाबे। अरे कैसे करथस यार, एक कन बस गुटखा थूके, तेकर कुछ नहीं कर सकते हैं। ब्रेकअप मतलब ब्रेकअप, मोला कुछ नहीं सुनना है। ब्रेकअप मतलब ब्रेकअप ना? हाँ। अरे ठीक है रे, काकरो जरूरत नहीं है मोला, निकल पहली फुर्सत में। धोखा कहूँ देना रिहिस ता जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आए ता फेर जिंदगी ले जाए काबर। प्लीज मोला माफ कर दे एक बार, प्लीज, प्लीज, मैं आज के बाद कभी नहीं, गुटखा उटखा नहीं, कुछ नहीं, नहीं, मोला तोर से कोई रिश्ता नहीं रखना है। अरे नहीं, गुटखा उटखा नहीं, नहीं खाऊं, तेरे पाँव पकड़, नहीं, प्लीज, प्लीज, नहीं, प्लीज, नहीं। प्लीज, एक बार बस माफ कर दे, मैं आज कुछ गलती नहीं करूँ, कुछ गलती। अच्छा ठीक है, ठीक है, एक बार माफ करत हूँ, लेकिन आइंदा से गलती नहीं होना चाहिए। अगर गलती करे तो ब्रेकअप मतलब ब्रेकअप। ठीक है, ठीक है, ठीक है, मैं तोर कुछ लाऊं, एक मिनट। हेलो ओमी, अरे यार ओमी, मैं मरत मरत बांचे हूँ। अबे मरे के मतलब आज भाई मोर ब्रेकअप हो गई, पूरा दिमाग खराब भाई, लटे पड़े बांचे हूँ भाई, मोर के बस एक चांस है। अबे जानत हस तो मैं बहुत ज्यादा गलती वलती कर देता हूँ ओकर संग। भाई ओला खुश करे, मैं तोला बता रहे हूँ, आज बर्थडे ओकर। हाँ, केक बोले ना लाना दिस नहीं। हाँ, जल्दी आना था। मैं तो इच करूंगा, मोर को तो लेके दे। इच कर। तो साले फोन ला कब उठाबे? फोन लगा रहे तो उठा दे। हाँ, कर, चला। चला जल्दी। टन टन, मतलब कुछ रहा हूँ। Ton ton. आज तोर बर्थडे मैं कैसे भुला सकता हूँ? हाँ। तोर खुशी में सब कुछ कर सकता हूँ। चला केक काट में चला। चला जा। Happy birthday to you, happy birthday to you. Cake ह गिरत रही तो मैं खींच दूं एक कन। बहुत हो गे तोर नाटक वाटक, अब ब्रेकअप मतलब ब्रेकअप। अरे यार मैं का करूं, वो तो केक ला ओती हटा दिस वो। प्लीज एक बार बस माफ कर दे यार, मैं जानबूझ के नहीं करा सब ला। बेचारा कोई गलती नहीं है ना, मैं बता के केक गिरत रही तो मैं तो खींचत रही। चल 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 बाबू आथे, चल। केती आ? ओती ओती चल, ओती जल्दी चल, जल्दी चल। अरे केती? जल्दी चल ना, मार खाबे का। अरे केती बोला? अरे गाड़ी स्टार्ट कर, अपन मुंह ढक चल। अरे केती आथे तो? केती मत देख न ते। चल जल्दी चल, चल दुपट्टा ला अपन सर में लगा। अब मैं का लगाऊं, तेल अरे चल मत देख केती। अरे। केती देख मत, जल्दी चल जल्दी। मोर से ब्रेकअप कर दे, तोर बाबू करा आज मार खवा दूं। ये पहुंचिस, ये मारिस, मारिस भाई, ये। ये कोन लड़की हे? तोर सना हे का बाबू ये हा? अरे ऐसे तैसे साले, लड़की घुमाथस, मोला पूछथस। चल बेटा घर में, फिर तोला बतात हूँ। अरे पहले बताना चाहिए ना, तोर बाबू नहीं मोर बाबू हरे, मैं तोर बाबू हरे कहिके समझत रहे हूँ। कइसे, डरा गे रहे का? तो थोड़ा डरा जाहूँ मैं बाबू ला। अभी तें रहेस ते कर, नहीं तो बाबू ला बता दे, उठा के उठी पटक गलक रहते, समझ आ गया? ओती देख। बाबू माँ। भैंरा गतर के। ये मतलब मैं कोई ले नहीं डरा, समझे? का समझते तें? अरे, तोर हेल बता दे, तोर बड़े भाई ला, बिहारी से देखिस तहन डर के भाग गे। लड़की सर रहे हों, पूरा ये करके खड़े रहे हों हिम्मत के साथ, कुछ थोड़े कर सके जो। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।